देउरी होई खरियानी में। प्रोजेक्ट पर रेहान रिकॉर्डिंग स्टूडियो सासा मुसा। देउरी होई खरियानी में। देउरी होई खरियानी में। सुनय सखी तनी देवर के खेला देला धराई हमके हंसुआ अकेला। सुनय सखी तनी देवर के खेला देला धराई हमके हंसुआ अकेला। दौरी करल खरियानी में। ए बुची तनी हंसुआ धला। ए बुची तनी हंसुआ धला देउरी होई खरियानी में। ए बुची तनी हंसुआ धला देउरी होई खरियानी में। सुनय सखी तनी देवर के खेला देला धराई हमके हंसुआ अकेला। सुनय सखी तनी देवर के खेला देला धराई हमके हंसुआ अकेला। दौरी करल खरियानी में। ए बुची तनी हंसुआ धला। ए बुची तनी हंसुआ धला देउरी होई खरियानी में। ए बुची तनी हंसुआ धला देउरी होई खरियानी में। तनी हंसुआ चलावा तनी देवरी करावा। तनी हंसुआ चलावा तनी देवरी करावा। तनी पाजा में पकड़ के बुचिया जमन कह तनी कल तनी हंसुआ के धला। एने ओने जनी देखा बुचिया होके न देहब दरदिया तनिको पिए न परी हरदिया तनिको। होके न देहब दरदिया तनिको पिए न परी हरदिया तनिको। दौरी करल खरियानी में। ए बुची तनी हंसुआ धला। ए बुची तनी हंसुआ धला देउरी होई खरियानी में। ए बुची तनी हंसुआ धला देउरी होई खरियानी में। प्रोजेक्ट पर रेहान रिकॉर्डिंग स्टूडियो तनी हाथी पर चलावा बाती बाती का बतावा। तनी हाथी पर चलावा बाती बाती का बतावा। दूर होई परेशानी बुचिया तनी देह कर टाइट हम नापी तोहर हाइट। जनी एने ओने तक बुचिया राइटर दुर्गे श्री देश आई है सत बेदर्दी देवरी कराई है। राइटर दुर्गे श्री देश आई है सत बेदर्दी देवरी कराई है। देवरी करल खरियानी में। ए बुची तनी हंसुआ धला। ए बुची तनी हंसुआ धला देउरी होई खरियानी में। ए बुची तनी हंसुआ धला देउरी होई खरियानी।